صدر میں پرانی عمارت کی چھت گر گئی، چوکیدار زخمی۔ ایس ایس پی ساؤتھ محظور علی کے مطابق عمارت میں ترقیاتی کام چل رہا تھا کہ اچانک چھت گر گئی۔ زخمی شخص کو طبی امداد کے لیے اسپتال منتقل کر دیا گیا۔ صدر میں پرانی عمارت کی چھت گر گئی ہے، چوکیدار زخمی ہو گیا۔ ایس ایس پی ساؤتھ محظور علی کے مطابق عمارت میں ترقیاتی کام چل رہا تھا کہ اچانک چھت گر گئی۔ کمشنر کراچی سید حسن نقوی نے چوراہوں اور مارکیٹوں پر پیشہ ور گداگروں کا نوٹس دے لیا۔ کمشنر کی ہدایت پر ڈپٹی کمشنر شرقی نصر اللہ عباسی اور ڈپٹی کمشنر جنوبی جاوید نبی کھوسو کی اپنے اپنے ضلعوں میں کارروائیاں کمشنر کراچی کو رپورٹ پیش کر دی گئی۔ اسسٹنٹ کمشنر گلزار ہجری عرفان نظامانی نے ضلع شرقی میں، جبکہ جنوبی میں اسسٹنٹ کمشنر سول لائن احمد مرتضیٰ اور اے سی صدر رانا سفیان نے کارروائی کی۔ رپورٹس کے مطابق ضلع شرقی میں 37 اور ضلع جنوبی میں 47 گداگر گرفتار کیے گئے۔ تمام پیشہ ور گداگروں کو اسسٹنٹ کمشنر گلزار ہجری عرفان نظامانی نے 2 بسوں میں سوار کر کے ایدھی ہوم کے حوالے کیا۔ ایدھی کے حوالے کیے گئے گداگروں کی بحالی کے لیے مل کر اقدامات کیے جائیں گے۔ سابق گورنر اسٹیٹ بینک شمشاد اختر کی نماز جنازہ کراچی میں ادا کر دی گئی۔ نماز جنازہ میں کاروباری شخصیات، سرکاری حکام اور عزیز و اقارب کی بڑی تعداد نے شرکت کی۔ شرکاء نے شمشاد اختر کی خدمات کو خراج تحسین پیش کیا۔ کاوش میمن کی رپورٹ۔ کراچی میدان میں گراں قدر خدمت سر انجام دینے والی ڈاکٹر شمشاد اختر بینک دولت پاکستان کی 14ویں اور پہلی خاتون گورنر، سابق گورنر اسٹیٹ بینک اور وفاقی وزیر خزانہ رہنے والی شمشاد اختر کی نماز جنازہ ادا کر دی گئی۔ نماز جنازہ میں عزیز و اقارب سمیت کاروباری شخصیات اور مختلف شعبہ زندگی سے تعلق رکھنے والی اہم شخصیات نے بڑی تعداد میں شرکت کی۔ ڈائریکٹر پاکستان اسٹاک ایکسچینج احمد چنائے کا کہنا تھا کہ پاکستان ایک قیمتی اثاثے سے محروم ہو گیا۔ شمشاد اختر نے ملک کو معاشی طور پر مستحکم کرنے کے لیے نمایاں خدمات انجام دیں۔ قیمتی اثاثے سے محروم ہو گیا ہے۔ ان کی جو خدمات تھیں اکنامک سیکٹر کے اندر، فائنینشیل سیکٹر کے اندر، ملک کی معاشی مستحکم کے لیے جو ایک بہت بڑی ذمہ داری انہوں نے کیئر ٹیکر گورنمنٹ کے دنوں میں ادا کی ایز اے فائنینس منسٹر، اور اس سے پہلے ورلڈ بینک میں اور اس سے پہلے اپنا اسٹیٹ بینک کے گورنر کی حیثیت سے میں سمجھتا ہوں کہ آج جو ہم معاشی استحکام دیکھ رہے ہیں وہ انہی کی کاوشوں کی بدولت دیکھ رہے ہیں۔ چیئرمین عارف حبیب گروپ کا کہنا تھا کہ شمشاد اختر کی وفات کیپٹل مارکیٹ کے لیے ایک بڑا نقصان ہے۔ ملک کے لیے بہت بڑا نقصان ہے، کیپٹل مارکیٹ کے لیے بہت بڑا نقصان ہے، ہمارے ملک میں کے لیے فائنینشیل سیکٹر میں ان کے بہت زیادہ خدمات رہی ہیں۔ ظفر پراچا کا کہنا تھا کہ شمشاد اختر نے بطور وزیر خزانہ ملکی معیشت کو استحکام دینے کے لیے انتھک محنت کی۔ بہت بڑی شخصیت تھی، پاکستان کا بہت بڑا نقصان ہے، اور گورنر اسٹیٹ بینک بھی رہی، ورلڈ بینک میں بھی رہی، اور جو اس وقت ہمارا IMF کے ساتھ جو اگریمنٹ چل رہا ہے وہ انہی کا لکھا ہوا ہے۔ مرحومہ کو میوہ شاہ قبرستان میں سپرد خاک کر دیا گیا۔ شمشاد اختر کی وفات پر مختلف شعبہ زندگی سے تعلق رکھنے والے افراد کی جانب سے گہرے دکھ اور افسوس کا اظہار کیا جا رہا ہے۔ کیمرہ مین حارث اور فرحان کے ساتھ کاوش میں T21۔ سابق گورنر اسٹیٹ بینک شمشاد اختر کے انتقال پر ان کے قریبی ساتھی غم سے نڈھال ہیں۔ 20 سال سے ان کے ساتھ منسلک ملازم وسیم حسین کے مطابق شمشاد اختر نہایت مہربان اور خوش اخلاق خاتون تھیں، ہمیشہ اپنے ساتھ رہنے والوں کا خیال رکھتیں۔ ان کا کردار بہت اچھا تھا، وہ بہت اچھے تھے انسان، اور بس یہاں سے تو بالکل ٹھیک ٹھاک گئے، فریش تھے، کوئی نہیں، بس ٹائم مقرر تھا، اس ٹائم کی وجہ سے جو ان کا ٹائم آ گیا۔ تو ویسے نہایت ہی اچھی شخصیت تھی، ماشاءاللہ بہت ہی اچھے کردار کی تھی، ہم لوگوں کو کوئی پریشانی نہیں ہوتی تھی، کوئی کچھ نہیں ہوتی، ہمارا بہت خیال کرتی تھی، بس ٹائم مقرر ہو گیا تھا اس وجہ سے۔ مجھے تقریباً ان کے ساتھ 20 سال ہو گئے ہیں، 20 سال سے جو ہے نا میں ان کے ساتھ تھا۔ روٹین کے مطابق نکلی تھی، بالکل فریش تھی، بات چیت کر کے گئیں، بس وہ ٹائم مقرر تھا اس وجہ سے جو ہے وہ بس گھر سے نکلی تھی، ان کی میٹنگیں وغیرہ ہوتی تھی تو اس میٹنگ کے سلسلے میں یا کسی سلسلے میں گئی، گھر سے فریش گئی تھی، آگے کا پھر آپ کو پتہ ہی ہے، پتہ ہی نہیں چلا۔ آج ان کا نماز جنازہ ہے، عصر کے بعد سلطان مسجد پہ عصر کی نماز ہوتی ہے 4:45 پہ، اس کے بعد نماز جنازہ ہے۔ جی بہن کی ادھر ہی ہے، وہ آ گئی ہیں، اور ان کی جو تدفین ہے وہ میوہ شاہ جو ہے قبرستان میں ہوگی۔ MQM پاکستان نے بانی MQM کو مناظرے کا چیلنج دے دیا۔ سینئر مرکزی رہنما مصطفیٰ کمال کہتے ہیں شہید انقلاب ڈاکٹر عمران فاروق کا قتل کر کے بانی MQM کو سالگرہ کا تحفہ دیا گیا تھا۔
عمران فاروق کے بچوں سے کہتا ہوں لندن جا کر والد کے قتل کی شفاف تحقیقات کے لیے عدالت میں پٹیشن دائر کریں۔ شعیب مختار کی رپورٹ۔ ایم کیو ایم پاکستان کے سینئر مرکزی رہنما مصطفیٰ کمال بانی ایم کیو ایم پر برس پڑے، ڈاکٹر عمران فاروق کے قتل کا الزام عائد کر دیا۔ بہادرآباد مرکز سے متصل پارک میں پریس کانفرنس کرتے ہوئے مصطفیٰ کمال بولے، ڈاکٹر عمران فاروق کی وفات کے 15 سال بعد ان کی اہلیہ کا انتقال ہوا۔ بانی ایم کیو ایم نے ان کی لاش کو لے کر خوب واویلا مچایا۔ 6000 پاؤنڈ کے عوض لاش پاکستان منتقل کرنے کے لیے چندہ اس شخص سے اکٹھا کیا جس کے تکیے کے نیچے سے 5 لاکھ پاؤنڈز نکلے تھے۔ یہ انتقال ڈاکٹر عمران فاروق کے انتقال کے 15 سالوں کے بعد ایم کیو ایم کے نام نہاد قائد تحریک اور بانی قوم کو پھر سنا ہم نے گریہ وزاری کرتے ہوئے پوری دنیا بھر میں واویلا مچایا کہ بھائی وہ تو بہت ہی پیسے کو محتاج ہیں، اب اس لاش کو بھیجنے کے لیے پاکستان میں پیسے چاہیے 6000 پاؤنڈ صرف۔ اور یہ کون ہے جو 6000 پاؤنڈ مانگ رہا ہے؟ وہ جس کے تکیے کے نیچے سے 5 لاکھ پاؤنڈ اسکاٹ لینڈ یارڈ نے برآمد کیے۔ ڈاکٹر عمران فاروق قتل کیس میں خود کو برطانوی عدالت میں پیش کرنے کا اعلان کرتے ہوئے مصطفیٰ کمال کا کہنا تھا کہ اگر بانی متحدہ اتنے سچے ہیں تو برطانیہ کی عدالت میں عمران فاروق کے قتل کی تحقیقات کے لیے درخواست دائر کریں، زر خرید غلام کو میرے پاس نہ بھیجیں۔ تم برطانیہ کی عدالت میں جا کر یہ اپلیکیشن کیوں نہیں لگاتے، پٹیشن کیوں نہیں لگاتے کہ میرے 40 سالہ دیرینہ ساتھی کا برطانیہ کی سرزمین پر قتل ہو گیا، مجھے اس پہ قاتلوں کا پتہ لگا کر دیا جائے، میں اپنے پیسے پہ جا کر وہاں پر ہر تعاون کرنے کے لیے تیار ہوں، برطانیہ کی عدالتوں میں پیش ہونے کے لیے تیار ہوں، وہ جا کر اپنے شہید انقلاب کی اپلیکیشن لگائے، کیس کھلوائے۔ ایم کیو ایم لندن کے رہنما کہکشاں پر پاکستان میں دہشت گردی کے واقعات میں ملوث ہونے کا الزام عائد کرتے ہوئے مصطفیٰ کمال کا کہنا تھا کہ بانی ایم کیو ایم اس عورت سے بھی منی لانڈرنگ کرواتے رہے۔ کیمرامین حسن جعفری کے ساتھ شعیب مختار، سٹی 21۔ ایم کیو ایم پاکستان کا شہر کے مسائل حل کرنے کے لیے کراچی بچاؤ مہم شروع کرنے کا فیصلہ۔ کراچی بچاؤ مہم کے سلسلے میں مختلف سیاسی جماعتوں سے رابطے کرنے پر غور۔ رکن سندھ اسمبلی ارسلان پرویز کہتے ہیں کہ کراچی بچاؤ مہم پہلے بھی ایم کیو ایم کے نمائندوں نے شروع کی تھی، اس شہر کے حالات کو بہتر کرنا چاہتے ہیں۔ بی آر ٹی منصوبہ التوا کا شکار ہے، سیوریج کا نظام درہم برہم ہو چکا ہے۔ کراچی بچاؤ مہم کے سلسلے میں مختلف سیاسی جماعتوں سے رابطے کرنے پر غور۔ رکن سندھ اسمبلی ارسلان پرویز کہتے ہیں کہ کراچی بچاؤ مہم پہلے بھی ایم کیو ایم کے نمائندوں نے شروع کی تھی، اس شہر کے حالات کو بہتر کرنا چاہتے ہیں۔ بی آر ٹی منصوبہ التوا کا شکار ہے، سیوریج کا نظام درہم برہم ہے۔ ایم کیو ایم پاکستان کا شہر کے مسائل حل کرنے کے لیے کراچی بچاؤ مہم شروع کرنے کا فیصلہ۔ دیکھیں، کراچی بچاؤ مہم پہلے بھی ایم کیو ایم پاکستان کے نمائندوں نے شروع کی تھی، جس سے شہر کو بنایا تھا۔ انشاءاللہ دوبارہ ہم جو شہر کا پیپلز پارٹی نے حال کیا ہے اس کو ہم دوبارہ سے صحیح کرنا چاہ رہے ہیں، اور انشاءاللہ ایم کیو ایم پاکستان کے نمائندے ہی صحیح کریں گے، ورنہ تو یہاں پہ آپ صورتحال دیکھیں، اس وقت یہ بچی ہوئی ہے کہ آپ یہاں پہ بی آر ٹی کا منصوبہ تک ابھی تک کام نہیں ہو پایا، جس کی وجہ سے لوگ ایمبولینس بھی پھنستی ہے، وہاں پہ ٹریفک میں لوگ 1-1 گھنٹہ کھڑے ہوئے ہوتے ہیں اور اپنے آفیسز بھی نہیں پہنچ پاتے، اور یہاں تک کہ مطلب یہ حال ہے کہ سیوریج کا نظام دھرم بھرم ہے، یہاں پہ آپ جس جگہ پہ بھی جائیں کراچی شہر پورا کھدا پڑا ہوا ہے۔ تو انشاءاللہ ایم کیو ایم پاکستان کے نمائندے اس کو صحیح کریں گے، اور یہ مہم شروع ہوگی تو انشاءاللہ ایک نمائندہ آپ کو روڈ پہ ملے گا۔ میئر کراچی نے نئے سال کو کراچی کے لیے ترقی کا سال قرار دے دیا۔ بیرسٹر مرتضی وہاب کہتے ہیں 30 ارب سے شہر کی روشنیاں لوٹ آئیں گے۔ کراچی چڑیا گھر کی رونقیں بحال ہو رہی ہیں، چڑیا گھر میں مکمل سیر و تفریح کر سکتے ہیں شہری۔ شعیب مختار کی رپورٹ۔ میئر کراچی بیرسٹر مرتضی وہاب تفریحی مقامات کی رونقیں بحال کرنے کے لیے متحرک۔ چڑیا گھر میں شیر کے لیے بین الاقوامی طرز کے بنائے گئے پنجروں اور دیگر کاموں کا افتتاح۔ تقریب سے خطاب کرتے ہوئے بیرسٹر مرتضی وہاب بولے، 100 ملین کی لاگت سے کراچی چڑیا گھر میں بین الاقوامی طرز کے پنجرے اور دیگر کام کروائے گئے ہیں، جس میں رانی اور چاندنی صحت مند ماحول میں رہیں گی۔ جانوروں کی دیکھ بھال اور علاج کے لیے جلد مزید ڈاکٹرز بھرتی کرنے جا رہے ہیں۔ 2 ایکڑ پر محیط ایک نیا ہم نے انکلوژر بنایا ہے بین الاقوامی سٹینڈرڈز کے عین مطابق۔ یہ چڑیا گھر، یہ بوٹینیکل گارڈن اس شہر کا اثاثہ ہے۔ کراچی والے آتے ہیں، اپنے بچیوں کو لے کر آتے ہیں، ایک پکنک کے طور پر اس جگہ کو استعمال کیا جاتا ہے۔ مزید ڈاکٹرز کو ہائر کرنے کے لیے اور زو کیپرز کو ہائر کرنے کے لیے ہدایت جاری کر دی گئی ہیں، اور اس کا ریکروٹمنٹ کا ہم نے پروسیس سٹارٹ کر دیا ہے، تاکہ ان جانوروں کو مزید
हम बेहतर तरीके से लुक आफ्टर कर सकें। मेयर कराची ने सियासी मुखालफिन पर तनकीद के निश्तर चलाते हुए कहा कि शहर में प्रोपेगेंडा बंद होना चाहिए। पार्किंग फीस मुनाफिकीन के टाउन्स में वसूल की जा रही है। तमाम सियासी जमातों को दावत देता हूँ, इस शहर की बेहतरी के लिए हमारा साथ दें। ये साल तरक्याती कामों का साल साबित होगा। बदकिस्मती के साथ हमारे शहर के अंदर प्रोपेगेंडा इतने भरपूर तरीके से किया जाता है कि जो अच्छी चीज़ होती है उसको भी कहीं ना कहीं छुपा दिया जाता है। चाहे शहरी हो, फलाही इदारा हो, सियासी जमात हो, उन सबको ये ऑफ़र करना चाहता हूँ, आइए हमारे साथ बैठिए। हम शहर की खिदमत चाहते हैं, हम अपने आवाम को वो फैसिलिटीज़ प्रोवाइड करना चाहते हैं। KMC ने पार्किंग फ़ी ख़त्म की, सिंध हुकूमत ने उसका ऐलान किया जिसके तहत तमाम टाउन्स को भी ख़त्म करना था। अगर पार्किंग फ़ी ले रही है तो टाउन्स ले रहे हैं, और उन टाउन्स के अंदर मुनाफिकीन के टाउन्स भी शामिल हैं। आवारा कुत्तों के शहरियों को काटने के पूछे गए सवाल के जवाब में मेयर कराची का कहना था कि कुत्ते पालने के शौकीन अफराद की फरमाइशों पर हुकूमत ने उनकी न्यूट्रिंग का फैसला किया है। इस मामले का हल निकालने की ज़रूरत है। जो फैसला कौंसिल करेगी उस पर अमल दरामद करवाएंगे। कैमरामैन हसन जाफरी के साथ शुएब मुख्तार, सिटी 21। मौसम सरमा में गैस बहरान और बिजली की एलानिया लोड शेडिंग शहरियों के लिए इम्तहान बन गई। मौसम सरमा के आगाज़ के साथ ही शहर क़ायद में बिजली और गैस के मसाइल भी बदस्तूर बरकरार हैं, जिसके बायस शहरियों की मुश्किलात में इजाफा हो गया है। घगर फाटक, मंगू पीर, शाह लतीफ़ टाउन, नुसरत भुट्टो कॉलोनी, कुंवारी कॉलोनी, करंगी, औरंगी, मलीर, बल्दिया, सुल्तानाबाद समेत कराची के मुतादिद इलाकों में गैस की कमी और प्रेशर की शिकायत मामूल बन चुकी हैं। तर्जुमान सदरन कंपनी के मुताबिक रात 9:30 बजे से सुबह 5:30 बजे तक गैस की लोड मैनेजमेंट की जाती है। दूसरी जानिब रोशनियों के शहर में बिजली की एलानिया लोड शेडिंग का सिलसिला नहीं रुक सका। मुख्तलिफ इलाकों में 4 से 10 घंटे तक बिजली की बंदिश की इत्तलात मौसूल हो रही हैं। तर्जुमान के इलेक्ट्रिक के मुताबिक कि इलेक्ट्रिक के 70% फीडर्स लोड शेडिंग से मुस्तस्ना हैं। आगे बढ़ें, आपको बताएं कि सीवरेज के बढ़ते मसाइल। निस्फ बरस बीत गया, मॉडल कॉलोनी टाउन की UC 1 में सीवरेज निज़ाम दुरुस्त नहीं हो सका। गंदगी के बायस इलाके में यरकान और मलेरिया का मर्ज तेजी से फैल रहा है। रिजवान अहमद की रिपोर्ट। मॉडल कॉलोनी में सीवरेज का नकारा निजाम आवाम की सेहत का दुश्मन बन गया। दर्जन भर गलियों में गटर उबलने से इलाका मकीनों की जिंदगी अजीरन बन गई। इतना पानी खड़ा है, नमाजी घर जाते हैं और सब ये लोगों को, घर वालों को परेशानी, बाहर नहीं निकल सकता आदमी, क्या कर रहा है। हम ज्वाइंटस मलेरिया के हमारे बच्चे शिकार होना शुरू हो गए हैं, इसलिए इस पे फिलफौर एक्शन लें और ये इस मसले को प्रायोरिटी पे रखें। इलाका मकीन बोले, गंदगी और गलाजत से नमाजियों, तलबा, तालबात और रिहायशियों को शदीद मुश्किलात का सामना है। एम्बुलेंस भी बड़ी मुश्किल, देखो ना कैसे पानी पानी फिर रहे सारे इधर उधर, और बाजार के अंदर जाके देखो इतना पानी जा रहा है कि बेहिसाब से, और हमें यहाँ कोई पूछने वाला है नहीं है। आवाम का कहना था कि सीवरेज का पानी खड़ा होने से इलाकों में एम्बुलेंस नहीं आती, जबकि मरीजों को अस्पताल मुंतकली के दौरान सख्त तकलीफ का सामना रहता है। लिहाजा सीवरेज का निज़ाम तरजीह बुनियादों पर दुरुस्त किया जाए। कैमरामैन अजलान छिपक के साथ रिजवान अहमद, सिटी 21। मॉडल टाउन की 3 UCs पर मुश्तमिल अब्बासी मार्केट का 1.5 किलोमीटर तवील लिंक रोड 18 बरस गुजरने के बावजूद तामीर नहीं किया जा सका, जिससे लाखों की आबादी तकलीफ दे सफ़र पर मजबूर है। रिजवान अहमद की रिपोर्ट। अब्बासी मार्केट से मुत्तसिल मरकजी रोड शदीद टूट फूट का शिकार। सड़क की तामीर और मरम्मत के लिए अमली इक़दामात नागुज़ीर हो गए। अब्बासी मार्केट रोड को 1 लाख से जायद अफराद यौमिया आमदोरफ्त के लिए इस्तेमाल करते हैं, जो साल 2007 में तामीर हुआ था, मगर इसके बाद सीवरेज लाइन और दीगर ज़ेर ज़मीन इंफ्रास्ट्रक्चर के लिए इसे खोदा गया और फिर इंतजामिया इसे तामीर करना भूल गई। ये तकरीबन 1.5 किलोमीटर का रोड है जो अब्बासी मार्केट से शुरू होकर जाता है मोइनाबाद तक। इसमें मेहरान डिपो भी शामिल होता है, लेफ्ट पे आप चले जाओ टंकी शामिल, आगे चले जाओ लियाकत मार्केट शामिल है। इसको तकरीबन 3 यूनियन काउंसिल टच करती है। हमारी अकामे बाला से गुजारिश है कि इसको मोस्ट प्रायोरिटी पर और जल्द अज जल्द तामीर किया जाए। रोड से कारपेटिंग जगह जगह से गायब है, जबकि गहरे गड्ढे पड़े हुए हैं जिनसे गाड़ियों को शदीद नुकसान पहुंचता है। भाई ये रोड को तकरीबन काफी अरसा हो गया है, बहुत परेशानियां होती हैं। जब बारिश वगैरह होती है तो इस रोड पे बहुत सा पानी जमा हो जाता है, आने जाने वालों को लिए बड़ी मुश्किलातें हो जाती है। ये रोड तो काफी टाइम हो गया नहीं बना, जब से हम बड़े, और ये 18 साल पहले ये अब्बासी वाला रोड बना था, उसके बाद नहीं बना, और ये तो काफी टाइम हो गया, ये तो कभी बना ही नहीं है। अब्बासी मार्केट रोड मलीर की अहम तरीन लिंक रोड में शुमार होता है, जिसकी फौरी तामीर के लिए अवाम ने पुरजोर मुतालबा कर दिया है।
कैमरामैन अजलान छिपा के हमरा रिजवान अहमद, सिटी 21। सिंध सॉलिड वेस्ट नाज़िमाबाद जोन शहरियों के लिए जहमत बन गई है। इदारा रिलीफ फराहम करने के बजाय शहरियों के लिए परेशानी का बायस बन गया। रेलवे अराजी पर कायम डंपिंग पॉइंट के खिलाफ शहरी हुकूक कमेटी नाज़िमाबाद टाउन मैदान में आ गई है। गैर कानूनी डंपिंग पॉइंट फौरी खत्म करने का मुतालबा कर दिया। रिजवान अहमद की रिपोर्ट। रिलीफ के बजाय जहमत, सिंध सॉलिड वेस्ट नाज़िमाबाद जोन शहरियों के लिए वबाल जान बन गया। नवाब सिद्दीक अली खान रोड से मुतसिल नाज़िमाबाद नंबर 3 की रेलवे अराजी पर सिंध सॉलिड वेस्ट ने कचरे का गैर कानूनी डंपिंग पॉइंट कायम कर दिया। स्कूल, अस्पताल और रिहायशी इलाका गंदगी से परेशान है। शहरी बोले 24 घंटे गंदगी, ताफुन और जरासीम का सामना करने से इनकी सेहत दाव पर लगी हुई है। रेलवे वालों ने कई मरतबा यहाँ आके जो है ना यहाँ पे अपनी दीवार लगाई है या गेट लगाया है, इसको ब्लॉक किया है और वो लोग आके जो है ना जो यहाँ कचरा वचरा डालते हैं, उठाते हैं, वो इसको तोड़ देते हैं। मतलब ये नहीं कि कोई घर दूर हो, बिल्कुल जो है ना घर की दीवार के साथ यहाँ किचन बने हुए, यहाँ लोगों के बेडरूम है, यहाँ पे बच्चे सोते हैं, घर वाले सोते हैं जो बदबू से परेशान है। डंपिंग पॉइंट पहले हमारा नूरुल इस्लाम पे था, वहाँ से ख़त्म किया, इधर बना दिया। इससे बदबू का एक अजाब होता है, चारों तरफ वो लोग घरों में रह नहीं सकते, उनके घर आमने सामने हैं और ऊपर से ही कचरा जला देते हैं। उसका जो धुआं होता है वो तो और मजीद दूर दूर तक जाता है, जिससे लोगों में बीमारियां भी फैलती हैं। इलाका मकीनों का कहना था कि जितना कचरा यहाँ लाकर डाला जाता है, इसका निस्फ उठाया और निस्फ जलाया जाता है, जिससे सीने के अमराज आम हो गए हैं। जितना कचरा यहाँ पे डाला जाता है उतना उठाया भी नहीं जाता, आधा कचरा उठाया जाता है, आधा कचरा जो है ना जलाया जाता है। तो हमारा इन सब से मुतालबा है कि खुदारा अवाम को जो है ना मतलब सहूलत दी जाए और इस गंदगी से जो है ना अवाम को दूर रखा जाए। पाकिस्तान रेलवे की जानिब से इस गैर कानूनी डंपिंग स्टेशन की रोकथाम के लिए दीवारें भी तामीर की गयी, मगर सिंध सॉलिड वेस्ट नाज़िमाबाद का अमला यहाँ कचरा फेंकने से बाज न आया। कैमरामैन अजलान छिपा के साथ रिजवान अहमद, सिटी 21। पाकिस्तान में की तारीख में PIA की सबसे बड़ी निशकारी के अमल पर सरमायाकार मुतहरिक। एक हफ्ते में 100 इंडेक्स में 966 पॉइंट्स की तेजी देखी गई। 100 इंडेक्स तारीख में पहली बार 1,72,400 की सतह पर बंद हुआ। अशरफ खान की रिपोर्ट। PIA की कामयाब निशकारी के मुस्बत असरात। हफ्ते के दौरान पाकिस्तान स्टॉक मार्केट में सरमायाकार सरगर्म रहे। एक हफ्ते में 100 इंडेक्स में 996 पॉइंट्स का इजाफा देखा गया। 100 इंडेक्स पहली बार 1,72,400 की नई बुलंद सतह पर बंद हुआ। एक हफ्ते में 100 इंडेक्स की बुलंद सतह 1,72,583 और कम तरीन सतह 1,70,641 रही। स्टॉक माहिरीन का कहना है कि PIA की 135 अरब रुपए में निशकारी ने मुल्क में सरमायाकारी के दरवाजे खोल दिए। PIA की जो प्राइवेटाइजेशन थी वो प्रोसेस भी जो है ना बड़ा क्लियरली और स्मूथ फेज में जो अपने इख्तिताम को हुआ। ओवरऑल जो इस वीक की परफॉर्मेंस थी वो काफ़ी सेटिस्फैक्ट्री रही है। पाकिस्तान में जो सियासी और माशी इस्तकामात हैं वो मुस्तकिल आते जा रहा है और गवर्नमेंट की जो स्टेक सेल करने की पॉलिसी है उसमें भी गवर्नमेंट को इस दफ़ा PIA को बेच के कामयाबी हासिल हुई है। दूसरा ये कि आज एशियन डेवलपमेंट बैंक ने भी पाकिस्तान से जो है एक मुआहदा किया है 204 अरब रुपये का, उसका भी इम्पैक्ट इंशाल्लाह मार्केट की जो इलेक्ट्रॉनिक कंपनियां हैं, इलेक्ट्रिक की कंपनियां हैं, उसमें नजर आता रहेगा। रिपोर्ट के मुताबिक एक हफ्ते में मार्केट में 126 अरब रुपए मालियत के 2 अरब 94 करोड़ शेयर्स का कारोबार हुआ। मार्केट कैपिटलाइजेशन 7 अरब रुपए बढ़कर 19,464 अरब रुपए हो गई। अशरफ खान, सिटी 21। ड्यूटीज और टैक्स कलेक्शन के लिए FPR के दफातर 31 दिसंबर को रात 10 बजे तक खुले रहेंगे। फेडरल बोर्ड ऑफ रेवेन्यू ने टैक्स और ड्यूटीज़ की वसूली को यकीनी बनाने के लिए तमाम मुलाजमीन और अफसरान की दफातर के औकातकार को 31 दिसंबर को बढ़ाया है। FPR की जानिब से जारी करदा नोटिफिकेशन के मुताबिक मुल्क भर में FPR के तमाम दफातर रात 10 बजे तक खुले रहेंगे। नोटिफिकेशन में कहा गया है कि टैक्स और ड्यूटीज़ कलेक्शन से मुतालिक अमला 31 दिसंबर को रात 10 बजे तक दफातर में अपनी हाजिरी को यकीनी बनाए। इस हवाले से तमाम लार्ज टैक्स ऑफिस, मीडियम टैक्स ऑफिस, कॉर्पोरेट टैक्स ऑफिस और रीजनल टैक्स ऑफिस को इंतजामी हिदायत जारी कर दी गई हैं। कराची में सब्जियों की कीमतों में इस्तेहकाम। टमाटर 25 से 30 रुपए किलो में फरोख्त, आलू 60, प्याज 70, मटर 120 रुपए किलो में दस्तयाब, जबकि भिंडी 150 से 180 रुपए किलो में फरोख्त हो रही है। सब्जी फरोशों ने आइंदा दिनों में कीमतों में मजीद कमी का इंदिया दे दिया। काविश मेमन की रिपोर्ट। कराची में सब्जियां आम आदमी की पहुंच में आने लगी। कीमतों में इस्तेहकाम देखने में आ रहा है। टमाटर 25 से 30 रुपए फी किलो में फरोख्त हो रहे हैं। आलू
60, प्याज 70, मटर 120, जबकि भिंडी 150 से 180 रुपए फी किलो में दस्तयाब है। सब्जी फरोशों के मुताबिक बेहतर सप्लाई के बाइस कीमतों में मजीद कमी का इम्कान है। ये सब्जी है, इसका सरकारी लिस्ट मंडी से जिस दाम का आता है ना उस हिसाब से बेचना पड़ता है। सरकारी लिस्ट में से तकरीबन कम बिक रहे हैं। तो टमाटर 25 रुपए 20 रुपए चल रहे हैं और भिंडी है, भिंडी 130-40, खीरा है 60-70 रुपए बिक रहे हैं। शहरियों ने कीमतों में इस्तेकाम पर इत्मीनान का इजहार करते हुए मुतालबा किया है कि ये रिलीफ मुस्तकिल रखा जाए। बस सही है, सस्ता टमाटर अभी खाना चाहिए आवाम को, ये है कि उसके बारे में सस्ता है तो आप लोग खाओ। शहरियों ने अपील की कि सरकारी सतह पर भी कीमतों की निगरानी जारी रखी जाए। कैमरामैन आगा रफीक के साथ काविश मेमन, सिटी 21। सकाफत की कोई दीवार नहीं, दरवाजे दूर तक खुले हैं। चीफ सेक्रेटरी सिंध का आलमी उर्दू कॉन्फ्रेंस के अख्तामी सेशन से खिताब। आखिरी रोज़ भी मुख्तलिफ मौज़ूआत पर 10 से ज़ायद सेशंस हुए। सैयद आसिफ हैदर शाह ने सदर आर्ट्स काउंसिल अहमद शाह की काविशों को सराहा। अहमद शाह ने कहा कि ऐसा प्लेटफॉर्म देना चाहते हैं जहां तमाम ज़हीन दिमाग एक छत तले बैठकर गौर खौस कर सकें। आर्ट, कल्चर, लिटरेचर, म्यूज़िक, इनको सरहदें इनकी नहीं होती। आर्ट नोज नो बाउंड्रीज। तो यहाँ पे जो एयर मतलब फ्रीडम होती है ना जी, उसमें उसका एक अपना मज़ा होता है। और शाह साहब का इसमें बहुत बड़ा रोल है। शाह साहब का बड़ा रोल है जी इस इदारे को बनाने में। 10-12 साल पहले मेरी एसोसिएशन इनसे हुई जब मैं कमिश्नर कराची था, लेकिन उससे पहले ये एक छोटी सी टीम के साथ इस इदारे को लेके चले और अब मैं तो कहता हूँ ये एक शहर बना दिया है। एंड आई कॉल इट एन आर्ट सिटी। दुनिया में कल्चर का हेडक्वार्टर ना न्यूयॉर्क है, ना लंदन है, ना पेरिस है, आपका शहर कराची है। पाकिस्तान में अगर सकाफत में कहीं काम हो रहा है वो सिर्फ सिंध। फूड, फन और तफरी का संगम। कराची एक्सपो सेंटर में मसाला फैमिली फेस्टिवल का रंगारंग मेला। फेस्टिवल में खाने पीने के स्टॉल्स, ऑटो शोज और फिर म्यूजिकल कॉन्सर्ट को बच्चों और खवातीन ने खूब एंजॉय किया। खवातीन कहती हैं कि मसाला फेस्टिवल में बिरयानी के बाद चाय की चुस्की ने मज़ा दोबाला कर दिया। शायाने भी वहीं मौजूद हैं, उनसे जानेंगे, बताइएगा। जी बिल्कुल, मसाला फैमिली फेस्टिवल का आज तीसरा और आखिरी रोज़ है और आज भी जो है हम देख रहे हैं कि मुख्तलिफ सरगर्मियाँ जो है यहाँ पर जारी रही, जिसमें अगर मैं बात करूँ कि मुख्तलिफ स्टॉल्स लगाए गए थे खाने पीने के। इसके साथ साथ जो है ख़वातीन की मुख्तलिफ इक़साम की अशियाज़ की जो है यहाँ पे स्टॉल्स लगाए गए, जबकि इसके साथ साथ जो है मुकाबले करवाए गए थे, जिसपे जो है मारूफ शेफ्स ने भी यहाँ पर शिरकत की, उनकी जानिब से मुकाबले करवाए गए और इस दौरान जो है इनामात भी तकसीम किए गए। और अभी भी हम देख रहे हैं कि यहाँ पर ऑटो शो भी जो है वो लगाया गया, जिस पर जो है हैवी बाइक्स है और लग्जरी कारें भी यहाँ पर खड़ी की है, जहाँ पर जो लोग आ रहे हैं, फैमिलीज आ रही है, बच्चे आ रहे हैं, तस्वीर वीडियोस बना रहे हैं। जबकि इसके साथ साथ जो है यहाँ पे कॉन्सर्ट भी मुनक्किद किया गया है, जहाँ पर अब से कुछ देर बाद जो है मारूफ मुख्तलिफ जो गुलकार हैं वो यहाँ पर जो है वो कॉन्सर्ट में लहू करवाएंगे शहरियों का। मेरे साथ यहाँ पर जो है खातून मौजूद है। क्या कहेंगी, आपने यहाँ पर विजिट किया, कैसा देख रही है कि मसाला फैमिली फेस्टिवल फैमिलीज के लिए कितना जो है वो अच्छा रहा और यहाँ पर आप लोगों ने क्या क्या देखा? बहुत अच्छा रहा, बहुत अच्छा। बच्चे खुश हो गए, बड़े भी खुश हो गए, ये बात नहीं है। मतलब कह सकते हैं कि फैमिली फेस्टिवल है तो वाकई फैमिली है, बच्चे भी खुश, बड़े भी खुश। बहुत अच्छा, बड़े बच्चे बूढ़े जवान सब खुश हैं यहाँ। और मसला कि रोजे के बाद अब चाय पी रही हूँ, हर चीज बहुत अच्छी है यहाँ, बहुत मजा आया। चाय की चुस्कियाँ ले रही है ठंडे मौसम में, गरम गरम चाय। हाँ ये बात है, मजा आ रहा है, देखे कप मेरे हाथ में और मजा आ रहा है। और इसके अलावा आपने क्या क्या देखा यहाँ? मैंने इसके अलावा प्रोग्राम देखा, नेशनल फूड पे बैठी, बहुत अच्छा था। बिरयानी खाई वहाँ मैंने, बहुत अच्छी थी, मतलब बहुत मजा आया, हर चीज अच्छी थी। आगे अच्छा आप क्या कहेंगी, क्या क्या खाया यहाँ पर? क्योंकि मसाला फैमिली फेस्टिवल है तो यहाँ पर खानों का ज्यादातर जो है लजीज खानों का मुतारिफ करवाया जाता है, जबकि इसके साथ साथ जो है स्टॉल्स लगाए जाते हैं, तो क्या कहेंगे? सब अच्छा था। इसके अलावा जो है क्या कहते हैं, मैंने गोलगप्पे खाए, यहाँ की बिरयानी थी और डिफरेंट प्रोडक्ट्स बहुत अच्छे थे। और कॉन्सर्ट भी शुरू होने वाला है, बस उसी की तैयारी में लगे हुए, क्लोज स्टार्ट हो तो हम देखें उसे। अच्छा क्या कहेंगे, आप किसके साथ आई हैं? और हम देख रहे हैं कि छोटी बच्ची भी आपके साथ है, तो अच्छा हाँ जी, बहन की बेटी है और बहन थोड़ी मसरूफ है तो इसलिए मैं उसको साथ ले आई थी, बाकी मम्मा और मैं दोनों आए हैं। फैमिली के साथ आई हैं? के साथ आए और एंजॉय किया? बिल्कुल, बहुत मजा आया। क्या कहेंगी, इस तरह के इवेंट जो है मजीद होने चाहिए ताकि कराची के शहरी जो है मसरूफियात से टाइम निकाल आता है। इतनी परेशानी का माहौल चल रहा है, उसके बाद कॉन्सर्ट पे तो मजा ही आता है अपने अंदर में। जी बिल्कुल, मुख्तलिफ सरगर्मियों के बाद जो है वो इख्तिताम कॉन्सर्ट में होगा और जहाँ के लिए जो है हम देख रहे हैं कि शहरी इंतजार कर रहे हैं, जबकि इसके साथ जो है तमाम तर जो दीगर एक्टिविटीज है वहाँ पर भी जो है भरपूर हिस्सा लेते हुए एंजॉय किया है। जी
کھیل کے میدان سے خبر یہ ہے کہ سری لنکا کے ساتھ T20 سیریز کے لیے 15 رکنی اسکواڈ کا اعلان کر دیا گیا۔ کرکٹ ٹیم 4 اور 5 جنوری کو مرحلہ وار سری لنکا کے لیے روانہ ہوگی۔ سلمان علی آغا سری لنکا کے خلاف پاکستانی ٹیم کی قیادت کریں گے۔ وکٹ کیپر بلے باز خواجہ نافع پہلی بار T20 اسکواڈ میں شامل۔ شاداب خان کی کندھے کی سرجری کے بعد T20 اسکواڈ میں واپسی۔ سیریز کے تمام میچز 7، 9 اور 11 جنوری کو دمبولا میں کھیلے جائیں گے۔ T20 سیریز ورلڈ کپ اسکواڈ چنائے میں مددگار ثابت ہوگا۔ T20 اسکواڈ میں سلمان علی آغا، عبدالصمد، ابرار احمد، فہیم اشرف، فخر زمان، خواجہ محمد نافع، محمد نواز شامل ہیں۔ محمد سلمان مرزا، محمد وسیم جونیئر، نسیم شاہ، صاحبزادہ فرحان، سائم ایوب، شاداب خان، عثمان خان اور عثمان طارق بھی اسکواڈ کا حصہ ہیں۔